जय जोहार संगवारी, आप मन के फिर से एक नया व्लॉग में स्वागत है। आज के व्लॉग बहुत ही शानदार, धमाकेदार होने वाला है। काबर कि आज आप मन ला लेके आए हंव राजनांदगांव सतनाम भवन। हर साल यहाँ 17 दिसंबर के जिला स्तरीय पंथी प्रतियोगिता के कार्यक्रम होथे। आप ला यहाँ के पंथी देखाबो, यहाँ के पूरा माहौल देखाबो। ओकर ले पहली बाहर के जो नजारा है, कैसे सजा है, ओला देखाबो। तो देख सकत हो संगवारी हो, जो सतनाम भवन है, ओला इतना शानदार तरीका से सजाया गया है, बहुत ही जबरदस्त। ये मिनी माता के मूर्ति है सामने में, देख सकत हो आप मन ह। और ये बाइक वगैरह देख सकत हो, कितना ज्यादा क्राउड है, कितना भीड़ है, देख सकत हो आप मन ह, बहुत ही जबरदस्त। और ए डहान जो है बाबा जी के रथ ला बहुत ही बेहतरीन तरीके से सजाया गया है, ओला दिखाए के प्रयास करबो आप मन ला। ये देख सकत हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त तरीका से बाबा जी के जो रथ है, ओला सजाया गया है। देख सकत हो लाइट वगैरह लगे हैं, लेकिन लाइट वगैरह अभी जलत नहीं है, देख सकत हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर के माहौल दिखाए के प्रयास करबो, बहुत ही जबरदस्त। भैया हो, चलो, ये देख सकत हो, चलो एंटर करथन, एंटर करथन। अरे भाई साहब, ये देख सकत हो संगवारी हो, जैसे ही एंटर करथन, एकदम जोरदार, जबरदस्त तरीका से लाइट वगैरह सजाए गए, एकदम बेहतरीन। देख सकत हो भैया मन ला जय सतनाम, जय सतनाम भैया, जय सतनाम। तो देख सकत हो, एकदम जबरदस्त सजाए गए लाइट वगैरह एंटर गेट में। त चलो संगवारी हो, चलथन अंदर अउ आप मन ला अंदर के माहौल दिखाए के प्रयास करबो। ए हमर दीदी मिल गे यहाँ। जय सतनाम दीदी, के बजे का हो? ऐसे का? चलो ठीक है। तो चलो संगवारी हो, आप मन बिल्कुल अंदर के पूरा माहौल दिखाए के प्रयास करबो। बहुत ही जोरदार, गजब का माहौल होने वाला है, बहुत ही शानदार। एक मिनट, ये देख सकत हो, ये देख सकत हो संगवारी हो, बहुत ही ज्यादा क्राउड है। आप मन देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है। आप मन ला मंच के तरफ दिखाना चाहत हूँ, ये डेकोरेशन देख सकत हो, बहुत ही शानदार, बहुत ही जबरदस्त। हाँ, एक नंबर, मजा आ गया। नहीं, नहीं, नहीं। हाँ? अच्छा, बांसरा वाला भैया, ये बांसरा वाला भैया। ये देख सकत हो संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ मंच दिखाए के प्रयास करत हूँ, क्राउड देख सकत हो आप मन ह, ये मंच देख सकत हो आप मन ह, मंच कुछ अच्छा डेकोरेशन और पूरा आप मन ला यहाँ के सीन दिखाए के प्रयास करत हूँ, देख सकत हो यहाँ के सीन दिखाए के प्रयास करत हूँ। चलो संगवारी हो, आप मन ला खाना पीना के व्यवस्था दिखाए के प्रयास करत हूँ। ये देख सकत हो संगवारी हो, ए डहान चलत हे खाना पीना के व्यवस्था। यहाँ सब्जी, भात, चावल सब मिलत हे। आप मन ला इहाँ दिखाए के प्रयास करहूँ। ए दे पूरा दीदी मन खाना पीना खावत हे। पूरा माहौल देख सकत हो, यहाँ खाना पीना, गजब के खाना पीना के यहाँ व्यवस्था है। पूरा बढ़िया। ए डहान मिलत हे चावल आवल, ये देख सकत हो। चावल भैया, चावल मिलत संगवारी हो। ए डहान देख सकत हो, दाल भात वगैरह निकालो अउ खाओ वाला सिस्टम चलत हे। देख सकत हो आप मन, पूरा माहौल देख सकत हो आप मन। सब झन मन एकदम मजा से खावत हे। सतनाम भवन के कुछ इस प्रकार से माहौल आप मन ला दिखाए के प्रयास करत हन पूरा। यहाँ खाना पीना के जोरदार व्यवस्था है, सब झन मन ह आनंद लेके खाना पीना खावत हे, देख सकत हो। हेलो गाइस, व्लॉग बना, सबके व्लॉग ना। अरे भाई, अपना भाई मिल गया। ये हमारा सौरभ भाई है, दबा के खाना खात हे संगवारी हो। भैया रे पदुम तरा के अहू मन ह जिला स्तरीय में भाग ले बर आए हे। संगवारी हो, माहौल देख सकत हो आप मन, कितना ज्यादा क्राउड है, बहुत ही जबरदस्त माहौल है राजनांदगांव के सतनाम भवन में। जिला स्तरीय पंथी प्रतियोगिता 2024। तो क्राउड देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है, बहुत ही शानदार। एती खाना पीना के व्यवस्था है, अउ ए डहान हाथ धोए के व्यवस्था है, देख सकत हो संगवारी हो आप मन ह। अंदर में खाना पीना के व्यवस्था। तो चलो आप मन ला पूरा माहौल दिखाए के प्रयास करथन। माहौल दिखाए के प्रयास करथन, आप मन ला पंथी दिखाबो, मंच आप मन ला दिखा देथन। ये मंच देख सकत हो आप मन, भीड़ देख सकत हो, यहाँ के माहौल देख सकत हो संगवारी हो, बहुत ही शानदार, बहुत ही ज्यादा भीड़। अभी थोड़ा देर में पंथी चालू होने वाला है। संगवारी हो, माहौल देख सकत हो आप मन ह, बहुत ही जबरदस्त। अभी स्वागत के घड़ी चलत हे। ए डहार हमार मधुसूदन यादव जी बैठे हे, देख सकत हो आप मन ह। और क्राउड देख सकत हो, एती के माहौल देख सकत हो संगवारी हो, बहुत ही ज्यादा भीड़ है। ये देख सकत हो, आज जिला स्तरीय पंथी प्रतियोगिता में बहुत ही बढ़ चढ़ के हिस्सा ले हे पूरा संगवारी मन ह। देख सकत हो, बहुत ही जबरदस्त माहौल है, एक नंबर क्राउड है। अभी स्वागत के घड़ी चलत हे, देख सकत हो आप मन ह। कुछ देर बाद पंथी प्रतियोगिता के कार्यक्रम चालू होने वाला है, तो बिल्कुल वीडियो में बने रहो। आप मन के लिए बहुत ही शानदार शानदार पंथी नृत्य अभी आप मन ला दिखाबो। और देख सकत हो आप मन ह, स्वागत के घड़ी चलत हे अभी फिलहाल तो। ये हमारे मुख्य अतिथि जी का। ये देख सकत हो संगवारी हो, मधुसूदन यादव जी के स्वागत होत हे, आप मन देख सकत हो। ये देख सकत हो, बहुत ही शानदार माहौल है सतनाम भवन में। आप मन ला यहाँ के डेकोरेशन दिखाना चाहत हूँ। डेकोरेशन देख सकत हो, बहुत ही जबरदस्त है। साथ ही साथ और जो क्राउड है, ओला दिखाए के प्रयास करत हूँ। क्राउड देख सकत हो आप मन, भीड़ देख सकत हो, बढ़ चढ़ के हिस्सा ले हे पूरा भाई मन ह, दाई दीदी भाई बहन मन ह। माहौल देख सकत हो आप मन ह चारों तरफ के, बहुत ही शानदार, बहुत ही भीड़, क्राउड जबरदस्त। कुछ पल, कुछ क्षण प्रस्तुत के बाद। तो संगवारी हो, फाइनली जो 17 दिसंबर के हर साल होथे पंथी प्रतियोगिता जिला स्तरीय, वो फाइनली कंप्लीट हो गए। अभी सब ला प्रमाण पत्र देथे, जितना जन भाग ले रिहिस तेला बारी बारी से। ओकर बाद पहला, दूसरा, तीसरा इनाम घोषित होही। कोन ला दी देखथन। अभी ये दे चलत हे कार्यक्रम ह, सब ला प्रमाण पत्र देथे, प्रगति पत्र देथे। मासोल जय सतनाम गंगा पंथी पार्टी मासोल के सूर्यकांत जी को यह पुरस्कार प्रदान करेंगे। ताली बजाओ भैया, जोरदार तालियों के साथ स्वागत करेंगे पंथी कलाकार। इसी कड़ी में जय सतनाम गुरु बालक दास पंथी दल धौराभाटा, जय सतनाम गुरु बालक दास पंथी दल धौराभाटा। सब ला प्रमाण पत्र मिलत हे, सब ला प्रमाण पत्र मिलत हे, एकदम मस्त। युवा प्रकोष्ठ, आप लोग गैस करेंगे क्या? हाँ। किसी पुरस्कार है तो किसे चुनना चाहेंगे आपकी तरफ से? तो संगवारी हो, फाइनली चलिए, कोई बात नहीं, आप गैस जिला स्तरीय पहला, दूसरा, तीसरा घोषित होत हे। यहाँ तृतीय स्थान प्राप्त दल के नाम की घोषणा करने जा रहा हूँ। सत्य संगम पंथी नृत्य दल बागतराई। बागतराई वाले मन ला तीसरा इनाम भैया, कहाँ हे बागतराई वाले मन? जूरी मेंबर्स एवं जिला सतनामी सेवा समिति के समस्त पदाधिकारियों से मेरा विशेष अनुरोध है कि आज के इस पंथी नृत्य प्रतियोगिता में संगवारी हो, बागतराई हे तीसरा नंबर। बागतराई की इस लोक कला नृत्य प्रस्तुत करने वाले दल को हम आज यहाँ पुरस्कृत करने जा रहे हैं। बागतराई के साथी जहाँ भी हैं, तुरंत आ जाए। बागतराई वाला भैया का जोरदार तालियों से स्वागत करेंगे। बागतराई के संगवारी मन आ जाओ भैया। बिल्कुल, बिल्कुल, जाओ भैया, बागतराई वाला भैया मन जाओ भैया, इनाम लेव भैया। आ जाइए, जोरदार तालियों से जोरदार तालियों से स्वागत करेंगे। बेहतरीन प्रस्तुति आपके द्वारा दी गई। बागतराई के साथियों के द्वारा बहुत ही मस्त आकर्षक प्रस्तुति दी गई। हम इनका अभिनंदन करते हैं। आज आदिम जाति कल्याण विभाग की तरफ से इन्हें 3000 रुपए की पुरस्कार राशि, प्रशस्ति पत्र तथा एक मोमेंटो प्रदान किया जा रहा है। आप सभी इनका उत्साहवर्धन करेंगे, जोरदार तालियां बजा करके निवेदन है। हार भी, साथ में हार भी, हार भी। यह प्रतियोगिता के पुरस्कार वितरण के हम अंतिम चरण की ओर बढ़ रहे हैं। हम द्वितीय पुरस्कार प्राप्त की दल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। दल प्रमुख निवेदन है, 1 मिनट भैया, पावती, पावती वगैरह। द्वितीय, द्वितीय। वहां पे बैठ जाओ ना सर, द्वितीय। संगवारी हो, अब दूसरा इनाम कोन ला मिले हे, ओला बताही। अब देखथन दूसरा। चलिए, द्वितीय की घोषणा की जाए। हाँ। है कोई नाम? चलो, हमारी तरफ से, जूरी मेंबर्स की तरफ से, संत समाज पंथी नृत्य झांकी पार्टी बिलारी, बहुत ही शानदार प्रस्तुति, बहुत ही अनोखा प्रदर्शन। संगवारी हो, दूसरा इनाम मिलिस हे बेल्हारी ला। अब देखथन पहला कोन ला मिले हे भैया। जबरदस्त। अधिकारीगण, जूरी मेंबर के जोरदार उत्साह आप समस्त कलाकार साथियों का। अब लोक कला महोत्सव के इस आयोजन में द्वितीय स्थान प्राप्त बिलारी के तमाम सदस्यों का हम हार्दिक अभिनंदन करते हैं और संगवारी हो, पहला इनाम कोन ला मिले हे? स्वागत करते हैं कि आप लोगों ने बेहतरीन प्रस्तुति दूसरा इनाम बिलारी के पंथी कलाकार मन ला मिले हे, जो कि बहुत ही शानदार प्रस्तुति दिस हे। साथ राज्य स्तर पर भी आप लोग जाने वाले हैं, वहाँ भी बेहतरीन प्रस्तुति करेंगे। इन्हीं कामनाओं के साथ शानदार प्रस्तुति बिल्हारी वाले। जूरी मेंबर्स की जगह में पावती देने हेतु बैठेंगे प्लीज। और अंतिम घोषणा प्रथम पुरस्कार के लिए, लीजिए, अब आपके समक्ष प्रथम पुरस्कार प्राप्त करने हेतु जूरी मेंबर्स के द्वारा जारी किए गए इस निर्णय के अनुरूप आज आपके समक्ष प्रथम पुरस्कार प्राप्त करने वाले दल का नाम घोषित करते हैं। गुरु वंश पंथी नृत्य दल भाटापारा। जय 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 सतनाम। भाटापारा वाला। आइए, आइए, बहुत बढ़िया, बहुत बेहतरीन, बहुत शानदार प्रस्तुति। प्रथम पुरस्कार भाटापारा, एक नंबर प्रस्तुति दिस हे भैया, बहुत ही जबरदस्त। एक नंबर। बेहतरीन प्रस्तुति और उम्मीद के साथ।